नमस्कार माँ रोषे को आपण मानक स्वागत। आज मु पाव भाजी बनैबी से कौन कौन आवश्यक देखो। एमती पाव नहीं मु भाजी देखो ये सब सब्जी मुझे कैप्सिकम नहीं गोटे एमती पूरा छोट छोट कर काट देती। बंधा कोबी नहीं एमती छोट कर काटी। गाजर नहीं पियाज दुटा नहीं एमती टमाटर नहीं 5टा टमाटर नहीं किसी ग्रीन मटर नहीं एमती क्रश कर देती। एमती परिवा सब एमती पूरा छोट छोट कर कटर रे काटी देती। आलू नहीं 3टा मीडियम साइज आलू सिझे चकड़ देती। मसला नहीं एमती अदा और कंचा लंकार पेस्ट गोटे चामच नहीं गोटा जीरा आधा चामच नहीं काश्मीरी लंका गुंड नहीं मो हल्दी पाउडर धनिया पाउडर और पाव भाजी मसला नहीं 3 चामच। से धनिया पत्र एमती काटी रखी। लुण दरकार अनुसार देवी और बटर देवी। पावर भाजी बनैबी से कड़े रे तेल गरम कर देछि। गोटा जीरा दे दउछि पियाज पत्ता पियाज एमती हल्का टिके ब्राउन करके भाजिबे बेसी ब्राउन करबे नहीं। सब परिवा मु पके दउछि गाजर बंधा कोबी कैप्सिकम सब परिवा पकईदेवी। जो ग्रीन मटर नहीं गोटे तो क्रश कर रखी। दरकार अनुसार लुण दे दउछि हल्दी पाउडर दे दउछि। हल्दी पाउडर बहुत कम देवे टे गोले देगी मुझे कवर करदेवी। कवर करके 3-4 मिनट टे सिझापी घोड़े दउछि। गैस फ्लेम टे मीडियम रखिए ना पोड़ी जीव। देखुची परिवा सिझिले कि नहीं देखो परिवा टे सब सिझी आसलानी। देखो मसला पकेबी धनिया पाउडर दे दउछि अदा कंचा लंकार बटा जो रखी गोटे चामच से दउछि। काश्मीरी लंका पाउडर गोटे चामच नहीं से दे दउछि। राग लंका पाउडर दे नहीं जेहेतु कंचा लंका बटा देछि। पाव भाजी शीत दिन टे पाव भाजी खाइबाटा मजा अलगा। सब रकम परिवा टे मिले गाजर मटर बीन्स बंधा कोबी एगुड़ा सब भल मिले से शीत दिन पाव भाजी ये बेस भल लगे खायापी। अदा मसला पकेला टे 2-3 मिनट भाजीदेवी टे। पाव भाजी मसला भी दे दउछि। पाव भाजी मसला देला टमाटर रखी काटिकी टमाटर देखो एकदम किना कर काटी देछि। टमाटर दे दउछि पाव भाजी मसला टमाटर टे अधिका लगे। टमाटर परिवा भल कर सिझी गला। जो चकट रखी आलू आलू दे दउछि मु आलू एमती सिझेकी चकड़ी देथिली। आलू सीझा मिसई दउछि। पानी दे दउछि टिके गोटे गिना पानी भी देछि। देला परे टिके 3-4 मिनट फुटेबी। मोर भाजी हो गलानी। एबे मु गोटे चामच तादरे बटर दे दउछि किछि धनिया पत्र दे दउछि। दे देकी गैस बंद कर दउछि। तावा गरम हो जाइए पाव सेकिया बटर लग दे दउछि। पाव सेकिदेवी एमती बटर देना। मोर पाव भाजी प्रस्तुत हो जाइए। आपण मानकु रेसिपीटी भल लगे लाइक करेंगे कमेंट करेंगे सब्सक्राइब करेंगे पाखर बेल आइकन क्लिक करेंगे।